सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आतिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज नवरात्रा के छठा दिन है। भक्त सभे करतन माता कात्यायनी के आराधना। कांग्रेस अध्यक्ष पद लेल अब मुकाबला मल्लिका अर्जुन खड़गे आउ शशि थरूर के बीच होवे के उम्मीद हे। अभिनेत्री आशा पारेख के राष्ट्रपति देलन दादा साहेब फाल्के पुरस्कार। आज देश के चुनिंदा शहर में 5G सेवा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के हाथों शुरू कैल जाए। बीपीएससी के पुनर्पीटी परीक्षा में 60% परीक्षार्थी लेलन भाग। सुप्रीम कोर्ट में सवेरे 10 बजे से रात के 9:15 बजे तक लगतरिये 11 घंटा सुनवाई करके 75 गो मामला के निपटारा कैल गेल, ये एगो रिकॉर्ड है। रेपो दर 5.9% होवे से अब कर्जा लेल हो गए महंग। सूबे भर में बालू के खनन आज से होवेला है। अब पियक्कड़ के घर पर पोस्टर चिपकावल जाए। कैमूर से अपहरित 3 बच्छर के छात्रा के झारखंड से पुलिस बरामद कर लेलक। यूक्रेन के 4 गो प्रांत के विलय के खिलाफ यूएन से रूस के खिलाफ प्रस्ताव लावल गए, बाकी रूस लगा दिलक वीटो। अमेरिका में पहिल ई विमान 8 मिनट तक उड़ान भरल। काबुल के एगो कोचिंग सेंटर में बम धमाका होयल, जेकरा में 20 गो लेकन के मौत के है खबर। स्विट्जरलैंड में 3 गुना तेजी से पिघल रहा है वहां के ग्लेशियर। बाबा कोटेश्वर नाथ दशहरा महोत्सव आज से ये 2 दिन चलत। गया दुर्गाबाड़ी में आज खुलत दुर्गा पूजा के पंडाल। आउ जगह कल खोलल जाए दुर्गा पूजा के पंडाल। डोभी में 960 बोतल दारू के साथे एगो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। मानपुर गया के गांधीनगर मोड़ पर होयल गोलीबारी। और अब कुछ खेल के समाचार। आज से बांग्लादेश में महिला एशिया कप खेला जाए। पहल का मुकाबला भारतीय महिला टीम के श्रीलंका महिला टीम के साथ होए। राष्ट्रीय खेल 2022 में भारत के स्टार भारोत्तोलक मीराबाई चानू जीतलन स्वर्ण। T20 विश्व कप विजेता के इबेर भेटाए 13 करोड़ रुपया। जहां तक मौसम के सवाल है, आसमान खुलल है, कहूं कहूं पानी के भी समाचार है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।